एक झन टूरी मोला बहुत पसंद करे, बहुत ज्यादा, लेकिन मैं ओला कांदा पसंद नहीं करत। त एक दिन आके मोला कहत हे, "हाँ यार, मैं तोर प्यार ला पाए बर मैं ऐसे का चीज करा यार, मैं का चीज कैसे करा जेमा तैं मोर प्यार ला समझ सक? मैं दुनिया के हर एक चीज तोर लिए कर सकत हूँ, एक बार बोल के देख तैं हा।" त मैं कहें, "अच्छा, जा एसबीआई मा ना, तैं आधार लिंक करके बता, 10 मिनट में मान जा।" त मोर मुंह में कहत हे, "भड़वा रोगहा।" हर चीज ला कर सकत हे, लेकिन एसबीआई लाइन लग के वो काम करवाए नहीं सका मैं, कहत हे। हाँ, त राखी लेके आ जा, पहिना देबे मोला, जा। मैं बता दें तुमन सही सही, एसबीआई लाइन लगे मन अच्छा अच्छा आदमी मन मूत डारही लाइन में लगे लगे। जे जिम जाथे, रोज बॉडी बिल्डिंग करथे, तू बेचारा उमेर जाही ना, 10 मिनट में लुल्ल हो जाही। कभी सुने हे 4 बजे तक लंच टाइम? जहा। हमर भारत देश में हर चीज सुधर सकत, लेकिन एसबीआई बैंक ह नहीं कहाँ आगे कछु।